जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर ब्लॉग वीडियो में तो स्वागत हे संगवारी हो आप मन के। तो संगवारी हो, हमन गए रहेन मतलब यज्ञ देखे ला, जो हमर गाँव में यज्ञ होत रहिस हे। तो संगवारी हो, वहाँ से देख हमन मते मोर बेटा के खरीदारी, जो का का ले बेटा, का ले दिखा चला के। ये दे संगवारी हो, ये दे कैसे लागे जी। तो संगवारी हो, ये दे, अउ ये तरफ ये दे, यहाँ चंचल ले दिन फुग्गा, जेन हा वाले फुग्गा हे। दिखा दे बेटी। अउ संगवारी हो, ये दे, अउ कुछ सामान ले हे दे। ये तो लइका मन के जानथव खरीदारी मन ला का का ले हे दे, रिमोट वाली गाड़ी ले हे, दिखा दे। ए तरफ से दे रिमोट हे, एमा रिमोट ला चपकबे तो आगे पीछे चलथे दे। दो ठो हे आगे पीछे करे के, एक ठो हरा, एक ठो रेड कलर में हे दे। तो संगवारी हो, ये दे आयुष के लेन देन सामान अउ कुछ कुछ सामान ले हे दे। ये ट्रैक्टर ले हे साथ में। मोर ट्रैक्टर हे। हाँ, ये दे हे चंचल के ट्रैक्टर हे संगवारी हो, ये दे। अउ का ले ये सब ला कौन सा? हाँ, दे। एक ठो एक चंचल के खिलौना हे। ए, हे, ओखर हे, एखर बेटा। हाँ, या तोरे। हाँ, ओखर हे, ओखर हे। तो काबर लगा दे, देख के खेलन जी। संगवारी हो दे, अउ ले साथ में जेसीबी, तेला ले तुरंते रे, खैर ला निकाल दे हे, हाँ, खपजी हे। मत फिर हम ओखर पानी आवे, एखर पापा ला लाही ना। तो संगवारी हो, एखर मन कितना सारा लेन देन करे हे यज्ञ म। लइका मन के जानथव संगवारी हो, काबर उनमें ना कुछ ऐसे नहीं, तो नहीं जाने। एखर मन तो खिलौना, खिलौना, खाली खिलौना एखर मन के। सब ला लिस्ट चले मन ला रख देथे। संगवारी हो, अउ मैं तो कुछ कुछ महू सामान ले हूँ। आप मन के लइका के सामान ही, महू के ले साथ में। तो ले पहली तो साथ महिला मन के तो अक्सर चूड़ी या चाकी नहीं। संगवारी हो, ये दे, ले हम आपका हमारा के चूड़ी। संगवारी हो, ले ले चूड़ी ले हाँ, अउ का करे हाँ, अउ साथ में कंगन ले हाँ, संगवारी हो, कंगन ले हाँ। मैं खोल के दिखात हूँ। तो संगवारी हो, ये दे एक ठो ले हम मस्त गोल्डन कलर के, ये दे चार पीस अगल बगल मस्त लगाए के, और ये दे साथ में दो ठो फिर ले एक ठो बीच में रखे के। हाँ बेटा, हाँ जा खेल भी। और ये दे ले हम मस्त एक कंगन में बहुत अच्छा लगी संगवारी हो, तो ये ला कंगन ले हूँ। कैसे लगी कंगन की? कितना बढ़िया दिखे संगवारी हो, ये दे मस्त ना वाला भी बीच में। और गोल्डन कलर के एखर से ले हाँ, ये मला मतलब कोई भी इसमें मतलब नहीं साड़ी में पहन सकत नहीं। तो अच्छा संगवारी हो, ये दे कंगन ले। और यहाँ ना मतलब अच्छा घर रेटो भी अच्छा लगी संगवारी हो, मस्त ना 150 मिलिस हे, तो मैं इधर फटाक से ले लेंगे। और संगवारी हो, ये दे एला ले हाँ, ये दे एक ठो खोपिया ले हाँ, जेला मोर बेटी के चंचल के ऊपर चोटी बनाए। और अच्छा, और ले हाँ कभी संगवारी हो तो अच्छा नहीं मिलिस ना, यही अच्छा लगिस ना, यही खोपिया ले खुले हैं एक ठो सिला। मैं अपन सामान लेकर आता हूँ। हाँ, जा ले, जा, चला भी। हाँ, मैं अपन ले रहता हूँ। और ले संगवारी हो, ये दे। चलाऊंगी। मैं हाँ, कान के लिए हाँ, ये दे मस्त। जो है, एक रेट मतलब टंगाए थे नहीं, वाली आथे हर एक माल जी, वो वाले मस्त मस्त कान के लिए हाँ। और बहुत सारा सामान रहिसे, मगर आँखी नाचथे नहीं, जो काला ले, काला ऐसे करके। तो मैं हे दे गोल्डन कलर की गोल्डन पहने के लिए हाँ। एमा पाँच पीस ले संगवारी हो, ये दे अलग अलग डिजाइन के मतलब, ये दे। संगवारी हो, कैसे दिखत हे मोर कान, कमेंट करके बताहा आप मन जरूर, लाहा झन। ए संगवारी हो, ये है एखर रेट हा, फिक्स रेट हे संगवारी हो, एला मैं ले हाँ 30-30 रुपया में पाँच ठो पीस मतलब ले हूँ। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में।